का बात बारे अब भइल कमजोरी ई कैसे भई देखत रही चंचल के का देखत रह हई ढोही के सटोरी आई बा कोनो दे द उपाय नहीं हमके बुझाए ई दवाई खाती कए गो जिला गईली तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईली तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईली बर्बाद कर देलू। छूट गईल हमर नबाबी रे अब डॉक्टर भी देलस जवाबी रे सारा ई समुंदर सुखाए लागल बा नसे नसे हमर दुखाए लागल बा जन भइनी फरार हम छोड़ के बिहार खून सुख गईल हम त रंगीला भइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी रोगी हो गई। अब साथ नहीं देता जवानी रे साला खत्म भइल ई कहानी रे अरे जवान सुनता गोरियावता निक चन चल भी चिढ़ावता बल मिले नहीं रे देह हिले नहीं रे हम अंदर से अतना ढीला भइली तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी बर्बाद हो।